अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं आहियां मोहम्मद उस्मान मल्ला। सर्वेच न्यूज़ जे सभिनी ॾिसंदड़नि खे भलीकार। बुलेटिन में शामिल कंदासीं हिन वक्त जी हिकु अहम ख़बर। मकानी इदारनि जे ख़त्म थियण खां पोइ असिस्टेंट कमिश्नर रेवेन्यू न्यू सैदाबाद फैज़ सहतो खे एडमिनिस्ट्रेटर टाउन कमेटी न्यू सैदाबाद जी चार्ज ॾिनी वई हुई, जंहिंजे चार्ज वठण शर्त टाउन कमेटी न्यू सैदाबाद जो इंतज़ामी कारवार सख्त मुतासिर थियण जा इतला मिलिया आहिनि। झक ऐं तूफ़ान जे मौसम में बाहि लॻण जा केतिरा ई वाक़िया थिया आहिनि, पर टाउन कमेटी न्यू सैदाबाद जूं ॿई फायर ब्रिगेड्स ओचितो ख़राब ॼाणे बाहि लॻण जे वाक़ियनि में फायर ब्रिगेड्स जे न हुअण ते बाहि जे वाक़ियनि ते कंट्रोल न थी सघियो ऐं माण्हुनि जा लखे रुपयनि जा नुक़सान थी विया। असिस्टेंट कमिश्नर रेवेन्यू न्यू सैदाबाद फैज़ सहतो जे ऑफिस जे अहम ज़रियनि खां मालूम थियो आहे त मखदूम हाउस तरफ़ां न्यू सैदाबाद जे मामलनि खे हटाइण लाइ मुक़ररु थियल नौकरनि जे बाहमी इख़्तिलाफ़नि जे नतीजे में मखदूमनि जे हिकु नौकर तरफ़ां असिस्टेंट कमिश्नर फैज़ सहतो खे अंदरूनी तौर मना कई वई आहे त टाउन कमेटी न्यू सैदाबाद जे टाउन ऑफिसर मुमताज़ अली उन्नड़ तरफ़ां मोकिलियल बिलनि ऐं चेकनि ते सहियूं न कयूं वञनि, छो त मखदूम हाउस जे न्यू सैदाबाद जे मामलनि लाइ मुक़ररु हिकु ॿिए नौकर समेत टाउन कमेटी न्यू सैदाबाद जे अॻूणनि चूंडियल नुमाइंदनि समेत टाउन कमेटी जे मुलाज़िमनि जे लखे जाली बिलनि ऐं चेकनि ते सहियूं करण खां रोकियो वियो आहे। उन बाहमी इख़्तिलाफ़ी सूरतहाल सबबि असिस्टेंट कमिश्नर रेवेन्यू ऐं एडमिनिस्ट्रेटर टाउन कमेटी न्यू सैदाबाद फैज़ सहतो, टाउन ऑफिसर मुमताज़ अली उन्नड़ ऐं मखदूम हाउस जे नौकरनि जे इख़्तिलाफ़नि जी सज़ा न्यू सैदाबाद शहर खे मिली रही आहे। गुज़िरियल हिकु महीने खां शहर जा समूरा मुखिया रोड ऐं घटियूं किचिरे जो ढेर बणिजी वियूं आहिनि। शहरियुनि पारां तक मां चूंडियल सिंध असेंबली मेंबर ऐं सूबाई वज़ीर रेवेन्यू सिंध मखदूम महबूब जमा ऐं सैयद मुमताज़ अली शाह चीफ सेक्रेटरी हुकूमत सिंध खे मज़कूरा ख़तरनाक सूरतहाल खे ख़त्म करण लाइ मुदाख़लत जी अपील कई आहे।